नाज़रीन, बुलेटिन में अहम खबर शामिल करे रहा आहियूं त वज़ीर आज़म इमरान खान अवाम के एक भेरो ॿीहर SOPs ते सख़्तीअ सां अमल करण जी हिदायत कंदे चयो आहे त जेकॾहिं SOPs ते अमल न थियो त तमाम ॾुखिया ॾींहं ॾिसणा पवंदा। हाणे लॉकडाउन न पर सिलेक्टेड लॉकडाउन थींदो। लाहौर में कोरोना सूरत हाल ते इजलास खां पोइ मीडिया से ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म इमरान खान जो त पाकिस्तान अमीर मुल्क हुजे हां त मुकम्मल लॉकडाउन आसान बणिजे हां। पाकिस्तान जे 25% आबादी गुरबत खां हेठि वारी ज़िंदगी गुज़ारे रही आहे। गरीब मुल्कनि लाइ स्मार्ट लॉकडाउन बहितर आहे। इमरान खान जो त पाकिस्तान में कोरोना वबा तेज़ी सां पखिड़िजी रही आहे। अफ़सोस सां चवणु पइजी रहियो आहे त अवाम SOPs ते अमल न पियो करे। जेकॾहिं कारोबार शुरू करण जो मौक़ो मिलियो आहे त एहतियात कयो वञे। SOPs ते अमल न थियो त मुल्क खे ॾुखिया ॾींहं ॾिसणा पवंदा। वज़ीर आज़म जो तवामी हंधनि ते मास्क जो इस्तेमालु लाज़मी बणायो वञे। हाणे अवाम जी ज़िम्मेवारी आहे त SOPs ते अमल करे। हाणे सख़्ती कई वेंदी ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जा क़दम खंया वेंदा।